बगड़ू धरती नू जोगेंद्र धरम बाबस ही एड़पा चाली नू इन्ना बढ़िया से पूजा ननर की झंडा गड़ी मंजा और झंडा गड़ते ही तुरंत का तुरंत चाला आयो अपना शक्ति के रूप नू एथरा हेलरा, तागरा हेलरा, विस्तार चिआ हेलरा। तो इन्ना एन बआ चाहोन कि इन्ना जोगिंदर धरम बाबासिन कि ईस गही एड़पा चाली नू इन्ना चाला आयो जैसे झंडा इजताचकम, अइसने तुरंत एथरा हेलरा, दर्शन चिआ हेलरा और अक्कुन तागरा लगी और एरर की एकासे लग्गा दिन तेंगा। मगर हुरमी ठीक लग्गी। निंग्है एड़पन चाला आयो जैसे झंडा इजताचकत और विस्तार चिआ लगी रई। हाँ। तो निंगा एकासे लग्गा लगी अक्कुन? एकासे बढ़िया लग्गा लगी। हाँ, हाँ। अच्छा, नीन धरम आयोन बओन कि नीन तेंगा निंग्है एड़पन जो बरचकी रई इन्ना चाला आयो के रूप नू। एंग्है के तो जिया बढ़िया लग्गा लगी बाबा, हुरमी के बढ़िया लग्गा लगी एंग्है जिया। अच्छा, अच्छा। तो इन्ना अख़ना रई कि प्रेमचंद धरम बाबा और जोगेंद्र धरम बाबा और संगे संगे मंजू धरम आयो, पिंकी धरम आयो, एम होरमा मिलरआ की दवले से नलख नलख करदम और इन्ना ई धरम आयो रई, ई धरम आयोन ती एन मेना बेद्दनोन कि सचमुच चाला आयो निंगन अक्कुन एकासे एकासे विस्तार चिच्चा और ई चाला आयो गो इदी गही विचार नू, इदी गही भाव नू कोरआर की अक्कुन सवारी चिअर की इदी गे तेंगा लिया। तो नीन तेंगा मइय्याँ निंग्है परिचय चिअर की निंग्है नाम एन्दरा हिके और चाला आयो एन्देर बाचा और एन्देर निंगन तेंगा लगी और या बात आ लगी रई। एम्है नामे हके मंजिता उराँव। एन नैहर नू रअदन और नैहर नू आयो बाबा झंडा ओन्दरा लगी रअनर, तो झंडा ओन्दरते हुए चइल बरचा चाला आयो। पहिले तो चाला आयो बरचा, तले धरम बाबस बरचा, तले सिरा सिता ती, ककड़ो लता ती, ढकनी चुआ ती, और रोदगारस गारसी आस बाबस भी बरचा धरम बाबा। कहियो मल एंगा गे सपना हूँ मल चिच्चस, एन्दरा हूँ मल्ला, और चइल बरचा। एन चित्तरंजन बाबस गही एन वीडियो एरा की नीन विश्वास नंजकी, अदिन बआ हेलरर आयो, बरे एन मल्ला, एन पहिले ती विश्वास नंजकन, औंगे हूँ निंगा गे दुखे तकलीफ चिआ हेलरर, एन मैट्रिक नू पास ननय आयो, बाकी एन अम्म चिचकी रहचकन होले मल्ला, सात चिचकी, सात चिचकी रहचा तो एड़पा पाली ती, हुरमी ती जनलर कुचर ती, रस्ता छेकआ हेलरर की खंडिया चिच्चा, हुरमी ती रेखा ती खंडिया चिच्चस, औंगे इदिन गही पढ़ाई लिखाई हुरमी ती छुटरा, बाकी चाला आयो तेंगा लग्गी। नेका उल्ला ननोन, औंगे बा सोचआ लगना, सोचआ पोल्लो बेटा नीन, अम्बय सोचआ, बआ लगी चाला आयो, एन जालू परकट मंजकी रएन, तेन सुधार ननोन बेटा, लाठी डंडा चलरो, बाकी बआ लगी ना, अदिन सिरा सिता ती भैया बहिन हूँ चइल बरचा निंग्है एड़पा नू, कक बआ लगनर, चाला आयो चितरंजन बाबस ती दुआ ख़क्खरा बाकी चाला आयो, एन दुआ ख़क्खरन, एतरिम बाकी जय धरम नना लगनर, जय धर्मेस आयो, जय चाला आयो, जय धर्मेस। ती लेखा ही बहुत ही बढ़िया, बहुत ही खुशी लग्गा लगी कि नमा गे अख़ना ची और बगड़ू धरती नू इन्ना जोगिंदर धरम बाबस गही एड़पा नू आस पास ता बरके एरके दर्शन ननके और बढ़िया से भजन ननके और 21 रोज इकला मनो अउला नीम बढ़िया से मिलजुल के खिचड़ी गुट्ठी ओनके और संगे संगे अउला सिरा सिता जो नम्है प्रार्थना रई आ प्रार्थना ननके अदिगे बाद नू बहुत ही ई आसपास नू जागृति मनो कालो और बहुत ही सुख शांति ख़क्खरा लो। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना।